हाँ सुना काके की हाल चाल ही। मैं ठीक, तू सुना। ते अज तेरे नाल साध नहीं आया यार काके तेन पता तो हैगा ही है, वो दिहाड़ी वाला बंदा, उन्हें को बेचारे को कित्थों इन्ना टाइम हुंदा अपने नाल इंजॉय करन दा। बाकी यार छड्ड, ओहदा पेशा हैगा मजदूरी वाला, ते की कर सकते हैं। वैसे काके अज 2023 का आखिरी दिन ने, एनीमल वेखन ना चलीए, याद बन जाएगी 2023 दी एंड दी है। हाँ यार गल तो तेरी सही है, चल चलीए। चल उठ भी पै यार काके, चलीए। की होया ही? यार मैं सोचदा पिया वां, सारा साल आपां तिन्ने बेली इकट्ठे रहे, तू मैं ते साध, ते ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਾਲ ਕਰ, ਆਪਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਜਾਣਾ ਵਾ ਐਨੀਮਲ ਵੇਖਣ। ਅੱਜ ਵੀ ਆਪਾਂ ਤਿੰਨੇ ਹੀ ਜਾਵਾਂਗੇ। हाँ साध कित्थे आ? हाँ साइम यार मैं दिहाड़ी ते हाँ, आइटां जोड़ के हटिया हुणे। क्यों खैर सी? आया फिर यार आपां एनीमल वेखन चलने आ, जिट्टां जोड़नियां ते। यार ਇਹ ਵੱਡਿਆਂ ਘਰਾਂ ਦੇ ਸ਼ੌਕ ਹੈ, ਤੁਹਾਨੂੰ ਜੱਜਦੇ, ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਜੱਜਦੇ। ਤੁਸੀਂ ਜਾਓ यार। ना यार ये कह शर्मिंदा ना कर, कित्थे आ? तेनों असीं लैन आने पे आ यार ਤੁਸੀਂ जाओ, मेरे को पैसे नहीं है। ना यार ਐਵੇਂ ना कर, ਸਾਡੇ ਹੁੰਦਿਆਂ ਤੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਲਏਗਾ ਪੈਸਿਆਂ ਦੀ। ਇਹ ਯਾਰ ਹੀ ਨਹੀਂ ਫਿਰ ਛੋਲਿਆਂ ਦਾ ਵੱਢ ਹੀ ਹੋਇਆ ਹੈਗਾ। ਕਿੱਥੇ ਅਸੀਂ ਤੈਨੂੰ ਲੈਣ ਆਨੇ ਪਏ ਆ यार ਜਿਹੜੀ ਨਾਲ ਨਵੀਂ ਕਲੋਨੀ ਨਹੀਂ ਬਣੀ ਅਜ਼ਾਨ ਗਾਰਡਨ, ਉਧਰੋਂ ਅੰਦਰ ਐਂਟਰ ਹੋਏਗਾ ਨਾ, ਉਧਰ ਨਾਲ ਸੱਜੇ ਹੱਥ ਮੁੜ ਜਾਵੀਂ, ਉੱਥੇ ਸਾਹਮਣੇ ਇੱਕ ਨਵਾਂ ਮਕਾਨ ਬਣਦਾ ਪਿਆ, ਉੱਥੇ ਮੈਂ ਇੱਟਾਂ ਜੋੜਦਾ ਪਿਆ, ਤੇ ਆਇਆ। ਚੱਲ ਫਿਰ ਅਸੀਂ ਆ ਰਹੇ ਆ, ਉੱਥੇ ਹੀ ਰਵੀਂ। चल बह पिछे, चलिए एनीमल वेखन फिर। ਲੈ ਬਈ ਸਾਧ, ਅੱਜ ਤੇ ਆਪਾਂ ਐਨੀਮਲ ਵੇਖਣ ਜਾਣੇ। ਅੱਜ ਤੇ ਮਜ਼ੇ ਨੇ ਬਈ, ਅੱਜ ਤੇ ਮਜ਼ਾ ਹੀ ਆ ਜਾਣਾ ਐਨੀਮਲ ਵੇਖ ਕੇ। लो एनीमल एनिमल जी।